नमस्कार लोगन। आई सुनी क्रिकेट के सुपरस्टार रोहित शर्मा के बारे में नया खबर। रोहित शर्मा अब ऑस्ट्रेलिया के खिलाफ वनडे टीम में स्पेशलिस्ट बल्लेबाज के रूप में खेले जा रहल बाड़े। उनकर जगह शुभमन गिल के कप्तान बनावल गईल बा। रोहित शर्मा आ विराट कोहली दोनों लोगन के वनडे करियर पर खूब चर्चा हो रहल बा। बाकिर दोनों टी20 टेस्ट फॉर्मेट से अलविदा कह चुकल बाड़े। 2027 वर्ल्ड कप का सपना, हिटमैन का वादा। अब बात करतानी 2027 के वर्ल्ड कप के। रोहित शर्मा खुलकर कहले बाड़े कि ऊ 2027 में वर्ल्ड कप खेले के सपना देखत बाड़े आ पूरा मेहनत करी है ताकि भारत के ट्रॉफी दिला सकी। ई वादा रोहित एगो नन्हा मेके विश बच्चा से बात करत घरी कैले बाड़े, जेकरा चलते ई बात खूब वायरल हो गईल बा। बता दी कि रोहित अपना फिटनेस पर पूरा ध्यान देत बाड़े आ 2027 खातिर ऊ 10 किलो से बेसी वजन कम कैले बाड़े। ऊ हर हाल में ई ट्रॉफी जीतल चाहत बाड़े। कुल मिला के रोहित शर्मा भारतीय टीम खातिर 273 मैच खेल चुकल बाड़े, 32 शतक लगवले बाड़े आ 11,168 रन बनवले बाड़े। 2027 के ई वर्ल्ड कप साउथ अफ्रीका, जिम्बाब्वे आ नामीबिया में होखी। अपन राय जरूर दी। आखिर में रउआ के का लागता, रोहित शर्मा 2027 में भारत के चैंपियन बना सकी? अपना राय कमेंट बॉक्स में जरूर दी। विटामिन बॉक्स में जाइल लाइक करी, शेयर करी आ चैनल के सब्सक्राइब करी।